आज काबर करेला कड़ू कड़ू काबर खावत हवस? करू भात हे दई आज ओ। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर छोटे से व्लॉग में। तो हमन आहन अपन मइके तीजा के त्योहार मनाए बर। तो तीजा के शुभारंभ एक विशेष भोग से होथे, जेन ला हमर छत्तीसगढ़िया मन कहिथन करू भात। तो चलो दिखाथन आप ला करू भात के। ए हरे हमर करू भात के स्पेशल करेला सब्जी अउ चेच भाजी। हम सबो झन बइठे हन खाए बर। दिखा। का साग खात हस काकी? करेला। चेच भाजी। करेला भाजी। आज काबर करेला कड़ू कड़ू काबर खावत हवस? करू भात हे दई आज ओ। करू भात उपास रहिबे तइसे लगत, तीजा उपास। ए दे संगवारी हो, हमर दीदी, दाई, बहिनी, काकी सब झन ह करू भात खात हे, काबर कि काली जुवार तीजा हरय। सबो झन उपासीन मन खावत हे ए दे। असली उपासीन दबा के खात हे। ई असली उपास हे, सुन लो। सबो झन अतना दबा दबा खाए, सबो घर के भात ला कोट कोट ले। गोड़ ला लमा लमा के खात हे। ए दे, तभो ले बचेच हे भात। कइसे बड़े मम्मी, का लगवात हस? नंदी, उपवास रहिबे तहूँ ह? कोन लगवात हे वे? दीदी लगात हे। ये दीदी आइए, खा रे। तो संगवारी हो, एदे मोर दीदी मन हा ठेठरी खुरमी बनात हेवय, तीजा में स्पेशल बनथे ठेठरी खुरमी। अइसे तो बना सकथन, लेकिन कहाँ, बस तीजा के याद आथे ठेठरी खुरमी के, तीजा म ही बनाबो अइसे कहिके। कइसे दीदी? दीदी के अंधियार लगथे। अंधियार लगत हे? हाँ। ए दे मोर बड़े दीदी, अउ ए दे हमर सोनू पहली लीडर हो घर बइठे हे वो। देखत हे अच्छा से बनत कि नहीं बनत हे, काबर कि अभी बर बिहाव नहीं होए हे ना, त वो अभी पूरा हमी मन ला करवात हे, सगा मन बनाओ अइसे कहिके। अब एक झन वो दे चुचुटिया। चलो तो आगे मिलबो हमन हा नेक्स्ट पार्ट में। दीदी के असली काम। चलो पहली साफ सफाई अभियान जरूरी हे ना दीदी? हाँ, घर में कचरा कचरा हो गया, टूरी मन तीजा हे, कुछ काम करे नहीं लगे, मोरे भरोसे छोड़ दे सब। बड़े दीदी का हाथ लगे, बड़े दीदी काम हे, छोटे मन बाद में करथे। कइसे मम्मी? कइसे माया? हमारे में के हरा, चारे झन भर तीजा माने ला हम तक हम सगला हम नहीं, लइका वाला धरती ना। ये लगथे मोर से छोटे हरे अउ छोटे हरे। अउ ये हरे हमर बड़े दीदी। हाय एवरीवन। देख नहीं मन भगाबो कहात हेवय, तीजा के अवसर में हमन मिले हन सबो झन। अउ दे पम्मी हा तो बड़ दिन बाद आए हवय शादी के बाद। अब एक झन हे देकर बचवा, ए देकर लइका बड़े जकन हो गे तब मिले ला आए हवय। तो आगे मिलबो अउ दीदी मन ला काली जुवार अउ दिखाबो, ए मन ला खींच के लाबो।